अरे तू हटा, तू के हो? भूटाली के खोजे तनी हमनी के। भूटाली ते अरे हम उधर मेहरारू हई। मेहरारू तो कोह तरन के हमरा कुछ खाए के ठेका नहीं, गहना गुड़िया कुछ चलता रो। हाय को सोना के हां हां सब सोना के पता हमार मरन ना हमरा खातिर बना के लेते आइल बादल। बना के लेके आइल बड़ा। वाह। अच्छा ये बता दो सब लोग तो के हई जा कुछ हिसाब करे के रहे। हिसाब बुलावा अपन मरद के जा। साथ एकरो से पैसा ले ले बाटे। यहाँ ते तो पैसा से देले बड़ी का? रवा पैसा देले बनी का? हां 50,000 रुपया देले बनी। तो हमहू तो 50,000 देले बनी। आई हो भगवान जी, एकरा मतलब हमनी दोनों आदमी के उच्च तो कहां बा ओकरा के तो मार के हम चप्पल चप्पल ले केने बा ताम झाम पहले बड़ू बताओ, पैसा के पहनले भी आई एकरे के मार चप्पल के बेहोश कर